उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ए उतलंघा के जय जोहार। देखबो घटना दुर्घटना जेन सरोकार करथे आप मन ला। भाजपा प्रबंधन समिति के बैठक म प्रदेश के चुनाव म जीतने वाला भाजपा के नवा सांसद मन ला दे गिस बधाई। किरण देव सिंह ह किहिन कि मेहनत से मिलिस हे जीत। भारतीय जनता पार्टी के प्रदेश चुनाव समिति के आज बैठक होइस हे। एमे प्रबंधन समिति के पदाधिकारी मन घलो शामिल होइन। ए बैठक में प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव ह प्रदेश में 11 में से 10 सांसद के चुनाव जीते के सेती हर प्रत्याशी और उनकर साथ लगे कार्यकर्ता, चुनाव संचालक मन ला बधाई दीन हे। किरण सिंह देव के कहना रहिसे कि कार्यकर्ता मन लगातार पिछला 3 महीना से मेहनत करत रहिन हे। एखर सेती विधानसभा चुनाव के बाद जौन भाजपा के समर्थन में माहौल बने रहिस हे, ओकरे असर लोकसभा चुनाव में भी देखे बर मिलिस। काबर कि कार्यकर्ता मन रात दिन एक करके चुनाव जीते बर ही संकल्प लेके काम करत रहिन हे। किरण सिंह देव ह बृजमोहन अग्रवाल ला भी विशेष रूप से बधाई दीन, जौन कि देश के 10 बड़े प्रत्याशी मन में शामिल होए हे, जेमन सबसे ज्यादा अंतर से चुनाव जीते हे। उहें, दूसरा घाव जीतने वाला संतोष पांडे और विजय बघेल ला भी बधाई दे गिस हे। एमे नवा सांसद मन ला भी अच्छा प्रदर्शन की उम्मीद के साथ में शुभकामनाएं दे गिस। पूरे देश में चुनाव परिणाम आने के बाद और छत्तीसगढ़ में 11 में से 10 लोकसभा क्षेत्रों पर विजय प्राप्त करने की दृष्टि से वो प्रबंधन समिति की जो महत्वपूर्ण हमारे पदाधिकारी, हमारे जितने भी पूर्व विधायक, हमारे वर्तमान में जो सांसद जीत कर आए हैं, पूर्व सांसद सहित सभी हमारे पदाधिकारियों की आज प्रबंधन समिति के जो संयोजक आदरणीय शिवरतन शर्मा जी सहित सभी की बैठक आज संपन्न हुई है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। अभनपुर म दू ट्रक म टक्कर के बाद आग लगे से ट्रक म रखे सामान जल के होइस राख। फायर ब्रिगेड के कर्मचारी मन बहुत मेहनत के बाद बुझा पाइन आग। अभनपुर के पास नवापारा क्षेत्र में एक तेज रफ्तार सीमेंट से भरे हुए ट्रक और सड़क किनारे खड़े धान से भरे ट्रक में आज जोरदार टक्कर हो गिस। ये टक्कर के कारण 11,000 वाट के बिजली के तार से टकराए के सेती शॉर्ट सर्किट के कारण सीमेंट वाले ट्रक में भारी आग लग गिस, जेखर से धान से भरे ट्रक सड़क किनारे ही पूरा पलट गिस। पुलिस ला जैसे ही घटना की सूचना मिलिस, तत्काल अग्निशमन विभाग के कर्मचारी मन ला लेकर के मौका में पहुंचिस, लेकिन तब तक के ट्रक में रखे धान काफी हद तक जल चुके रहिस हे। ये घटना नवापारा के पोड़ गांव के पास होइस हे। पुलिस ह घटना की जांच शुरू कर दे हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दंतेवाड़ा म नगर पालिका के बगीचा म दिखिस नवा रूप रंग। किसम किसम के झूला लगे से शाम होते ही लइका मन के लगिस भीड़। दंतेवाड़ा के स्थानीय बगीचा ला जब से उजाड़ बगीचा से बदल करके एक हरियाली वाला बगीचा में बदले गे हे, तब से यहाँ लोगन मन के आना जाना बाढ़ गे हवय। जिला कलेक्टर मयंक चतुर्वेदी के निर्देश के बाद यहाँ नगर पालिका डहार ले लगातार ऐसी व्यवस्था करे जात हे, जेकर से बाग बगीचा के रौनक और खूबसूरती दोनों बढ़े जाए। इस संबंध में नगर पालिका के अधिकारी पवन कुमार मेरिया ह किहिन कि गर्मी के मौसम में बच्चा मन के छुट्टी लगे रथे, ये बात ला ध्यान में रख के ये बगीचा में तरह तरह के खिलौना भी लगाए गे हे, जेमा ट्रेम्पोलिन, काइकिंग, वाटर रोल ऑन जैसी व्यवस्था मुख्य रूप से शामिल हे। एखर पर्यटक मन, स्थानीय लोगन मन परिवार सहित यहाँ आकर के काफी आनंद उठावत हें। दंतेवाड़ा शहर माँ दंतेश्वरी का प्रसिद्ध स्थान है, जहाँ पर हजारों पर्यटक, सैलानी, बच्चों का आना जाना लगा रहता है, परंतु उनके मनोरंजन की यहाँ थोड़ी सी कमी खलती थी, जिन्हें देखते हुए कलेक्टर महोदय ने इस संबंध में निर्देश दिया कि कुछ एडवेंचरस एक्टिविटी, कुछ मनोरंजन के साधन माँ दंतेश्वरी तालाब में बढ़ाया जाए। उन्हीं के आदेश के परिपालन में नगर पालिका दंतेवाड़ा ने वहाँ पर काइकिंग, वाटर रोलर और बंजी ट्रेम्पोलिन की व्यवस्था की, जिससे बच्चों को मनोरंजन के बहुत से साधन उपलब्ध हो सके। आज बच्चों के साथ साथ पर्यटक भी बहुत ज़्यादा खुश है, लोगों का आना जाना बढ़ा हुआ है और हम इस कोशिश में है कि और एडवेंचर एक्टिविटी यहाँ पर बढ़ाएं और अभी लोगों की मांग है कि पैडल बोट यहाँ बढ़ाया जाए, तो हम उस दिशा में काम कर रहे हैं। और आगे चल के हम इसको, माँ दंतेश्वरी को एडवेंचर तालाब और पार्क के रूप में विकसित करेंगे पूर्ण रूप से। उनकर कहना रहिस हे कि भविष्य में ये बगीचा ला और सुंदर बनाए बर भी नगर पालिका डहार ले लगातार रखरखाव के साथ में प्रयास भी करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कवर्धा म वट सावित्री के पर्व श्रद्धा के संग मनाए गिस। नव विवाहिता मन व्रत रख के अपन वर के दीर्घायु के करिन कामना। आज छत्तीसगढ़ में सत्यवान सावित्री के व्रत कथा के पर्व वट सावित्री पारंपरिक श्रद्धा और भक्ति के साथ में मनाए जात हे। आज के दिन सुहागिन हिंदू महिला मन अपन पति और परिवार के लंबा आयु के कामना करत वट सावित्री के व्रत रखथें और सुहागिन महिला मन what वृक्ष के पास में जाकर के महादेव की पूजा करथें। संगे संग पूजा अर्चना के साथ में विभिन्न प्रकार के पारंपरिक भोग के प्रसाद लगाथें और सत्यवान सावित्री के व्रत कथा ल भी सुन के पुण्य लाभ प्राप्त करथें। आज बिहनिया से ही महिला मन उपवास रख के व्रत के तैयारी करत रहिन हे। संगे संग नवा कपड़ा और गहना पहन के सुबह महादेव और पार्वती की पूजा करे के बाद what वृक्ष के साथ में जाकर के दोपहर बाद एक घाव अउ व्रत के पूजा करिन और वट सावित्री के व्रत के साथ में कथा के भी आनंद लीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। अंबिकापुर तहसील के ग्रामीण क्षेत्र म सतपाल महाराज के सुरता म करे गिस पौधारोपण। विश्व पर्यावरण दिवस के मौका में सरगुजा जिला के अंतर्गत लहटपरा गांव में पूज्य श्री सतपाल महाराज के प्रेरणा से अनेक-अनेक प्रकार के पौधा के रोपण करे गिस। ए मौका में मानव सेवा दल के जिला सरगुजा के इकाई डहार ले खुला-खुला स्थान में छायादार, फलदार और औषधि महत्व के पौधा के भी रोपण करे गिस। ए मौका में वृक्षारोपण अभियान दल में शामिल सदस्य मन किहिन कि पेड़ पौधा के रोपण करे के साथ में ओला बड़े रखे के बर संकल्प के भी जरूरत हे। ओमन के कहना रहिस हे कि सरगुजा क्षेत्र में पहले वन के परिक्षेत्र बहुत बड़े रहिस हे, लेकिन पिछला कुछ साल में औद्योगिक विकास के कारण यहाँ वन क्षेत्र का नुकसान होए हे। ओखर सेती यहाँ विशेष रूप से पौधारोपण के जरूरत महसूस करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कोरिया जिला के खड़गवां म वट सावित्री के तिहार के दिन सुहागिन महिला मन रखिन व्रत। सत्यवान सावित्री के कथा सुने के संग बर के पेड़ के करिन पूजा। आज ज्येष्ठ मास में वट सावित्री के पूजा प्रदेश के अलग-अलग स्थान के जैसन खड़गवां में भी करे गिस। इहाँ नवविवाहिता और विवाहित स्त्री मन अपन परिवार के पति के लंबा आयु की कामना करके वट सावित्री के व्रत रखिन और what वृक्ष से वरदान मांगिन। ऐसे कहे जाथे कि सत्यवान सावित्री की कथा आज के दिन होय रहिस हे, जेमा सत्यवान के मृत्यु के बाद सावित्री ह महादेव के पूजा करके उनकर जीवन के वरदान मांग ले रहिस हे। ओखरे बाद से आज के दिन ला वट सावित्री व्रत के रूप में मनाए जाथे। What वृक्ष में 33 करोड़ देवी देवता के निवास होए के सेती ये दिन के और आज की पूजा के विशेष महत्व हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलरामपुर के नवाडीह गांव म समाजसेवी संतोष यादव ह मानसिक रूप से विक्षिप्त सियान मन के करिन मदद, अस्पताल म इलाज बर करिन व्यवस्था। बलरामपुर जिला के रामचंद्रपुर विकासखंड के अंतर्गत नवाडीह में एक अज्ञात मानसिक विक्षिप्त वृद्ध हा बहुत दिन से यात्री प्रतीक्षालय में ही निवास करत रहिस हे और वहां से कहीं ना जाकर के खाना पीना भी बंद कर दे रहिस हे। गर्मी के मौसम में ओखर बहुत तबीयत खराब होए के स्थिति में एक सामाजिक कार्यकर्ता इंग्लेश यादव ह संतोष यादव के संग मदद करके त्रिकुंडा थाना क्षेत्र में सूचना दिस। ओखर बाद ओखर साफ सफाई करे के बाद ओला स्थानीय जिला अस्पताल में भर्ती कराए गिस हे। डॉक्टर मन बुजुर्ग के इलाज करे के बाद ओला अंबिकापुर के मेडिकल कॉलेज अस्पताल में भर्ती करा दे हें। संतोष यादव के ये समाज सेवा के प्रकल्प ला देख करके आसपास के लोगन मन भी और गांव के निवासी मन भी ओखर काफी सराहना करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रहिस आज के सोर संदेश। काली फेर आप मन से मुलाकात होही सोर संदेश लेके, जेन सरोकार करथे आप मन ला। तब तक के जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार मातही उतलंगा के खिबेड़ खाबड़ मा, होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंगा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।